भी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं राजा साहब री। तो राजा साहब रे पुत्र नी वे, तो राजा साहब किकर दुनिया सब बारे आवे, तो राजा साहब बारे आवता पाण दुनिया हगळी पाछी घिर जावे। तो राजा साहब मन में होचे रे, भला भगवान, मने देख देख दुनिया क्यों पाछी नावे? तो राजा साहब एक दिन दुनिया माथे रीस कर और कांकड़ में जावे के भाई नार वगैरह मने खा जाई। तो बे कांकड़ में जावे तो मारणियो भी तारणियो बतो वे। तो किकर तो बे जावे भाकर पहाड़िया माथे और शंकर भगवान मिले, किकर उधारो लड़को लान वाने देवे। जिनी बात केवूं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। आ बात मैं हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर बू उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे तो बू राजा साहब रे कांई है के पुत्र कोनी। पुत्र कोनी हो। लड़को कोनी तो बू राजा साहब बारे आवे तो ही दुनिया देखे नाई जा पाछी। हाँ, घर में बड़ जावे। घर में बड़ जावे। हाँ। के रे यार पुत्र कोनी। हाँ। जो काणा दर्शन करा कोनी। कोनी करा। कोई बू बीज ईज लेन जावे बावने खेत। हाँ, तो ही पाछा घिरे। तो ही पाछा घिरे। जावे। के भाई हुगन खोटा हैगा। खोटा हैगा। तो राजा साहब मन में विचार करे रे, भला भगवान, आ कांई बात है? हाँ, अगला लोग पाछा घिरे। पाछा घिरे, अपन देखे न पाछा घिरे। हाँ। एन जे बारे नी रहा तो दुनिया आप आप रे घर में बड़ जावे। घर में बड़ जावे। भलाई कांई है के? भलाई कांई। तो राजा साहब वो बे चिंता में रेगा। हाँ। एक दिन जान के राणी, कियो कांई को राजन? हाँ। के कांई कांई केवां भाई, मने तो लोग दुनिया देखे ज्यूं लुके। नी तो आपां रे अठे आवे। आवे कोनी। एने बारे जाऊं तो लोग देख न लुक जावे। है के देख न लुक जावे। हाँ। बात कांई है? हाँ। कोई मने मुंडे घाले कोई नी वा। एने जको हळ बावने जावे, बीज लियोड़ा, तो मैं घोड़ा टेलवने जाऊं नी, तो बे पाछा घिरे जावे। तो दुनिया रे बू केवणी छाती नी पड़े। नी पड़े। राजा साहब ने किकर केवे? कोनी केवे। जे केवे तो घाणी में घाल पील देवे। पील देवे। तोप रे मुंडे उड़ाई देवे। देवे। तो वो राजा साहब ने चिंता है। जी। तो राणी बोली, हमजणी राणी। मोटी चिंता हुई। मोटी चिंता ही। राणी कियो, राजा आपने ठा नी पड़े। हाँ। के क्यों? हाँ। के क्यों कांई, आपां रे पुत्र कोनी। कोनी, जिकणो घिरे पाछा। आपां रे बाल बच्चो कोनी नी। हाँ। जणा लोग आपां रो मुंडो देखण चावे को नी। हैं? हाँ। के पुत्र कोनी जणा आपां ने कोई गिणे कोनी। कोनी गिणे। जणा हमें कांई करां बने बात बू राजा साहब तो किरोध में आया तो बे आया है। के की की दुनिया ने जान केवां भाई थे मुंडो नी देखो। ओ, किन किन लड़ा। किन किन लड़ाया करां। हाँ, सा। एन आपां ने भगवान नी राखे, मुंडो देखे जणा जन कन देखे। ओहो। तो राजा साहब तो बू राणी ने जान केवे। हाँ। के हुणो राणी सा, कियो कांई राजन? हाँ। के कांई कांई, मैं तो गांवतरे जाऊं। जाऊं। एन राजा साहब वो आप री ज्यान ताकन जावे। ताके है। कियो रे आपां जावां कांकड़ में। हाँ। शेर सीता आई नी, हाँ। जको बे आपां ने खाय जाई। जाई। हाँ, सा। बे यूं करन बू रवाने वे। बारे निकल गया। कियो राणी ये चिंता मती करजे, म्हारे काटे कितने दिन लागी। हाँ। तो मैं पाछो आय जाऊं। तो कियो राजा साहब जाओ। जाओ। राणी जाणियो के कठे जाई, पाछा आजी राजा साहब। हाँ। के 4 दिन, के 5 दिन पाछा आय। आय जाई। के जाई कोई भाई हारे जाई। हाँ। के कोई दोस्तां कन जाई। जाई। और राजा साहब ईद जाई। तो वो घोड़ो सिंगारियो। हाँ। घोड़ो सिंगार ने हमें रवाने हिया राजन। हाँ, करी असवारी। असवारी कर 10 कोस वो बारे बारे 24 कोस री भाम में गया है। जाता। गया। ओ भाई पाछल नी फेरी बू। हाँ, हाँ। तो बू नी तो बे रोटी हाथे लेगा। लेगा। नी कोई बात। बात। हमें बू यूं जावे, जाता जाता कियो रे, आपां इतनी भाम में आयगा। आयगा, हाँ। नी तो कोई नार आयो। कोई बगैर आया। ना है कोई बगैर आया, नी आपां ने कोई खावे। हाँ, हाँ। हमें करां तो कांई करां? कांई करां? बू दिन रो बदाण। हाँ। अड़ने बू कांई करियो के एक भाकर, भाकर रे माथे कियो आपां भाकर माथे चढ़ जावां। चढ़ जावां। उठे बू शंकर भगवान तपस्या करे। करे है भाकर रे माथे। तो बू पुराने टेम री बात है, हाँ। सतयुग रा पोरा हा पहला। पोरा हा। जणा कियो के मन में विचार करियो, अठे कोई मानखा देह है। है। के तो कोई संत महात्मा है। हाँ। के कोई देवी देवता रो मिंदर है। है। राजा साहब कियो हम नी हुवे तो उठे हालो। हालां। राजा साहब वो पहाड़े में चढ़े। हाँ। धके शंकर भगवान तपस्या करे। करे है। शंकर भगवान रे बू उतरे नी, हाँ। भांग। हाँ सा। धतूरा। हाँ। उण टाइम शंकर भगवान आंख्यां मीचड़ी ने हाँ घोटे ने पिए। घोटे है, बैठा बैठा। बैठा बैठा पिए। हाँ। बू राजा साहब मन में होच्यो रे के शंकर भगवान वास्तव में है के? है। आपां ईज घोटो न पावो के आने। पावो। भांग धतूरा बू बे घोटण लागे, उण टाइम शंकर भगवान हाथ मूं खो। हाँ सा। घोट न बाने झिलाय दिया है। बाने झिलाय देवे। हाँ। हमें बू बे तो यूं करता करता हेंग रात शंकर भगवान ने पायो घोट घोट। ओहो। भांग धतूरा। हाँ। एने बू दिन उगो, हाँ। एने शंकर भगवान पल खोली। खोली है। पल खोली ने कियो, आवो राजन, आवो राजन। ओहो, कीकर आवणो यो? कीकर आवणो? यो है। तो कियो, ए शंकर भगवान, देवां रा देव महादेव। हाँ सा। थाने कोई कमी है कोनी। कोनी। तो कियो, भाई मारी सेवा करी, थने मांग, थने वरदान देऊं। ओहो, मांगे सो देवां। मांगे सो तूठा। हाँ सा। तो कियो, तूठा मांगे से जण थे मने पुत्र कोनी मारे। ओहो। है के मारो पुत्र कोनी, मारो मुंडो कोई देखे को कोनी नगरी में। नगरी में। हाँ। थे मने एक पुत्र देवो के। देवो। थाणे कने काई कमी है? हाँ। तो शंकर भगवान कियो, भाई मैं राजा साहब पल लगान बेऊं। बेऊं पहली। जको मैं देखूं आपरे पुत्र लिखेड़ो है कि नी है। ओहो, दीसे कि नी दीसे। तो वो शंकर भगवान पल लगान बैठा, देवां रा देव महादेव बू। हाँ। बे तो चारूं मेर दृष्टि दे दे। दे दे है। तो शंकर भगवान री बू दृष्टि सीधी उठे बेमाता कन जाती। है। तो बेमाता ने शंकर भगवान रो हंसलो एक नी, दो हंसला आवे बू। हाँ, हाँ। एक हंसलो गियो जको कियो भाई फलाणो फलाणो राजा साहब है, है। उने एक पुत्र देणो पड़ी। देणो पड़ी। बेमाता कियो भाई मारे कन तो पुत्र है ही को। कोनी। लिखियोड़ो ही कोनी, कठूं देऊं के? कठूं देऊं मादाणी। लिखे बिना मारे देवण हारे कोई ने। जण हमें शंकर भगवान बू दृष्टि लगायोड़ा। हाँ, हाँ। एने इंद्र री पुरियां बैठी। बैठी है चार। चार इंद्र री पुरियां, बू मारे कन लड़को लियोड़ो इतो मस्त। ओहो। फूट रो। हाँ। तो शंकर भगवान रो हंसलो कियो भाई, थे शंकर भगवान पल खोली, बू पाछी पल खोले। खोली घेर पल। पल खोले न कियो रे राजा साहब, आपरे लड़को लिखियोड़ो ही कोनी। कोनी। जण कियो यूं वे कोनी महादेव डोकरा, देवां रा देव, थाणे कने कोई कमी है कोनी। कोनी कमी, देणो पड़े। थे मने उधारो ही लड़को लान दे। दो। है के मने उधारो लाई दो। हाँ। तो कियो मने पल पाछी मीचण दे। हाँ, हाँ। बू पाछी पल मीचे के एकदम चार इंद्र री पुरियां बैठी। हाँ। बारे कने एक लड़को फूटरो लियोड़ो। वाह। तो कियो इंद्र री पुरियां के हाँ, के उधारो लड़को देवो मने। दे दो। तो शंकर भगवान बे ही नी नट सके बू। हाँ। तो कियो शंकर भगवान थाने नटां तो कोनी। कोनी। पण म्हां 21 बर वास्ते उधारो देवां। हाँ, बस। पछे मैं मारो पाछो ले लांला। हाँ सा। तो कियो 21 बर वास्ते तो देवो। देवो। फलाणा फलाणा राजा लड़को कोनी। हाँ। और बिने राजा नो लड़को देऊं। देऊं। 21 बर है उते थे पाछो ले लीजो। थारो लड़को थे पाछो ले लीजो। हाँ। तो बू बे उधारो लड़को ले। हाँ। एन बे उठो आपरे वादा करन पाछे शंकर भगवान पल खोले। खोले है। एन राजा साहब ने कियो, राजा साहब के हाँ, हाँ। के लड़को थाने दे दई। हाँ। पण इंद्र री पुरियां कन, चार इंद्र पुरियां है। हाँ सा। बां कनूं मैं लड़को लायो हूँ। मांग्यो हूँ। हाँ। जको थारे 9 महीने लड़को जलमेला। हाँ सा। पण 21 साल ताई मुंडा आगे रे। रेवेला बठे नी। तो कियो शंकर भगवान, मारो कोई बांझ रो नाव तो फिरी। फिरी। मने यूं तो नी के बांझ। हाँ सा। मने थे भली दे दो 21 बर वास्ते, हाँ। एन पाछो ले तो कोई मारे दिक्कत है को नी। पण 21 बर वास्ते मने लड़को उधार दे दो। दे दो। तो कियो आ तने आसका देऊं। देऊं हूँ, पाई दीजे। आ आसका थारी राणी ने पाई दीजे। शंकर भगवान कियो। हाँ सा। थारे 9 महीने लड़को जलम जाई। एने बू कोड लागो राजा साहब ने। हाँ। पण कोड लागे तो पाछो एकदम पाछो मन मरे मांय। मरे है। के रे राम जी, आपां ने लड़को तो दे दे। दे दे। पण उधारो लड़को है। पण के कोनी धको भगवान करी ज्यूं यही के। ओहो, राम कृष्ण करिए। जकी बात है। हाँ। तो बू बे तो आपरे धम धम करता पाछे घोड़ा असवार है। जावे है। एने घरे आवे। आवे। घरे आवे, 2 दिन घरे आयगा, राणी कियो बेगा आया? ओहो। कियो भाई मारे इतो ही भ्रमण करनो हो। हाँ। कियो बाकी कोनी। कियो राणी एक खुशखबरी देऊं। ओहो। तो कह री देवो राजा। के काई काई मने शंकर भगवान मिलिया। हाँ, हाँ, लड़को दे। ए शंकर भगवान मने तूठा। तूठा है। आ आसका जको तू घोळ पी। पी ले पाणी में। पाणी में। हाँ। भगवान री कृपा है तो 9 महीना पर पुत्र जलम में जाई कंवर। है के कंवर जलम जाई। हाँ। है ना, राणी राजी हुई। हुई। ए भला भगवान, जणा काई चाहिए, न्या ले जावां। न्या ले जावां। कंवर जलमी जण बळ काई चाहिए। हाँ। तो कियो राणी, कंवर तो जलम जाई। जलम जाई। पण 21 बर वास्ते उधारो है। हाँ, उधारो है। तो कियो राजा साहब की 15-16 बर वे ही नी, होरो राखां। हाँ। तो परणाई देवां। अने भगवान री कृपा है नी तो बहू ले आवां। ओहो, पोता पोती। जो पोतो तो पोतो पोती है ही नी। हाँ। जको अपारे बढ़िया जे। बढ़िया है। अपारे औलाद तो रही। हाँ। एने पछे की कोनी फांसो ले ले तो ले ले। ले ले। भाई वो तो उधारी हांतिया कित्ती रेवे। कोनी रे। बे दोई जणा छाती रे तवा दे दिया। हमें बू यूं कर, हमें लड़को 9वें महीने जलमियो। जलमियो है। एने राजा साहब कोड लाड घणो ही करे। हाँ सा। एने 125 मण होर उछाले न, बंदूकां छूटे न, नगारा बाजे है। नगारा बाजे न कोड करे तो वो ही करे है। हैं गांव राजी यो रे, राजा साहब रे लड़को जलम में गयो है। तो वो बे अपूठा फिरता देखता नी, हाँ। मने हंको आवे बे जा सके नी उठे। हाँ, जावे की करे, कई नाक जावे। कई नाक जावे। हाँ सा। जे जावां तो राजा साहब कही, भाई थे उल्टे मुंडो ही नी देखता। हाँ, पाछा गिरता। पाछा गिरता रे, हमें मारा रजवाड़ा में क्यों आया? बे यूं बू मन में विचार करे, तो बे राजी तो बे ही है। हमें बू वो तिल बत्तो जव बधे, जव बत्तो तिल बधे। बधे है। 15-16 बरो यो न मोटियार काटी। यो है, देखे। राजपूत री जात। राजपूत री जात। हाँ, एन होरो घणो ही रेवतो। हाँ। भैया गया धीणा धापा घणा ही बू। तो लड़को मोटो हुयो तो बू डोढा रिश्ता आवणा हरू वेगा। एका एक कंवर। वाह। रिश्ता आवे जन राणी कियो, राजा साहब रिश्ता आवे ठोकराओ मती। हाँ सा। तो बू डोढा रिश्ता आवणा हरू वेगा। राणी साहब कियो, राजन, हाँ। रिश्तो नी ठोकरावणो। नी ठोकरावणो। हारे अपारे भगवान री कृपा हूँ, हाँ। बहू आजी। आजी। एन हालते दिन पड़िया कासे आडा। कासे। 4-5 बर पड़िया। हाँ सा। जिते भगवान री दिया है नी, हाँ। तो पोतो न पोती अपारे है। जाई। तो कियो राणी नेचो करीन 20 बर होंदे। होंदे। हैं के 20 बर होंदे। हाँ सा। के राजा साहब थे बात मती करो। ओहो। तो गेली नारी 18 बर तो होंदे। होंदे। तो बे राजा साहब यूं धक्को धकावे। धकावे। तो वो 18 साल रो यो। हाँ सा। एने राजा साहब रिश्तो झेल लियो। लाडा कोडो पन्ना पतू लेन आईगा बू। हाँ सा। हमें लेन आया, 12वीं 2 बर या बिना आवती ने। हाँ। राणी ने, या। बेटा री बहू ने, हमें बू, एन 21 बर होण लगा। हाँ। एन इंदर री पुरिया री याद आई। आई है। कियो रे लड़को ढूंढो। ढूंढो। कटी कटी निंग करो ना, पर लड़का ने पाछो लाओ। लाओ, इंदर री पुरिया केवे। इंदर री पुरिया केवे, 21 बर है। हाँ। तो वो जिते बिन भगवान री कृपा बिन आशा ही नी बंदी लाण ने। हाँ, हाँ। तो वो यूं कर, वो लड़को न बा इंद्रपुरी, हमें बुढ़ने बे करे विचार, अड़ने वो लड़को हूतो मेला में आपरे। ओहो। इंद्रपुरिया के नी, नी, हमें आपा लड़का बिना नी रहा। नी रहा। लड़को पाछो लाओ, आपा उधारो दियो पतो। हाँ। आपा रे ढोल का भजन चाहिए अटे। जोईजे। पाछो लाओ, शंकर, हाँ। भगवान रो मान राख दियो। राख दियो। लड़को हालो आपा पाछो लेवने। हालो। हालो। तो बू बे तो ठोक्यो फटकारो, बैठ उड़न खटोड़ा में, हाँ। सिंहासन में। हाँ सा। एने सीधी राजा रे मेल में ता आई। आई गी है। राजा रे मेल में ता आई बू, सुबह बेगी बेगी उठ गई बा बहू तो। हाँ। राजा साहब बेटा री बहू तो। हाँ सा। लड़को नींद में हूतो। हूतो है। एने बू वो दुपटो। हाँ। बिनो बेटा री बहू रो। हाँ, हाँ। जको वो दुपटो हीरा ते दियोड़ो वाणे। दियोड़ो। हीरा पन्ना रो। हाँ सा। बू बे तो आपरे अधर अधर माचा हमेत लड़का ने उठा ले गए है। एन इंद्री पुरिया तो लेन होरा। ओहो। रेजो। चढ़ गई ऊपरे। बे तो बू ऊपरे चढ़ न बारे न बारे 24 कोर री भार में ले जा। हाँ। एन मोटो भाकर पाड़िया। ओहो। जिन मई गुफा रे मई ले जान माचो ढाल दियो है, वाह। तो बे भ्रमण करने जावे नी बू। जावे है। जणा काई करे बिन छड़ी मंत्रण जाती रे। हाँ। हमें बू दिन उगो न हमें ठा पड़ी राजा साहब रे। ओहो। कियो रे राजा रो लड़को कटे, राजा रो लड़को कटे? राजा साहब कियो रे मारो लड़को कटे गयो? कटे गयो है। तो राजा साहब ने ठा ही। पण राजा साहब जाणियो के भाई यूं लड़को किकर जा सके? हाँ, माचा हमेत। माचा हमेत किकर जा सके? हाँ, तो मन में विचार करे न कियो रे ओ न मती ओ इंद्री पुरिया तो लेगी उठान। हाँ। एन 21 साल री पोल हो। तो बेटा री बहू ने कियोड़ो कोनी बू। कोनी हो। हमें बेटा री बहू तो बू माथा फोड़े, लटिया तोड़े, माथा फोड़े। फोड़े से। एन हऊ ने होरा ने के मारे धणी री पतो लगाओ। लगाओ। मारे धणी ने लेगो कुण? कुण लेगो? कियो बेटा चिंता मती कर। मती कर। मैं तारे धणी लावां। बे, हाँ। टोपा टोपा राखे। राखे। तो बू कासा ही दिन तो बा उडीक लियो। हाँ। एन कियो भाई मारो धणी आई, हाँ। जद मैं घरे आ जाऊं। हाँ, ले जाऊं। और मैं तो मारे सेवा करूं भगवान री। भगवान री। मारे मिंदर छुणाई दो। हाँ। किने के हऊ होरन। हऊ होरन। अपर पाड़े बाग है जे। हाँ। इमे मिंदर छुणाई दो, अतना मैं घरे आबो करूं, हाँ। दिन भर सेवा करबो करूं मारे देवी देवता री, हाँ। मिंदर में रेऊं। वाह। तो बू बे आपरे राजा रे काई कमी? कोनी कमी। राजा साहब कियो भाई, हमें लड़की आलाण कड़ी झेल ली। हाँ, तो छुणाओ। तो मेल छुणा ने बढ़िया मिंदर छुणाई दो। हाँ। अपण कांई कमी है पइया टका री। कोई कमी नहीं। हमें यूं करन बू बढ़िया मिंदर छुणाई दियो। बा मिंदर में भगवान री सेवा करे, बेगी बेगी उठे, घर रो काम करे, उठे जावे। हाँ। है ने बू बा तो नित रोज पूजा करे। पूजा करे। हाँ। अठे ने कांई करियो बू चार चोर। चोर आया है। चार चोर जको बू बे कठे रेवे, भाकर री पहाड़ियां में। ओहो। तो आगे आपां ठा ई है डाकू आकू भाकर पहाड़ियां में रहता। रहता। भाकर में रहता, दिन रा चोरियां करता। भाकर खुड़का में रहता। भाकर री खुड़का में। रहता है। बे बू चोर जावे उठने, धके वो माचो ढळियो। ढळियो है। कंवर हूतो। आहो। एन हीरा पन्ना रो बो दुपटो जको बिण हिराते पड़ियो। पड़ियो है। चोर मन में विचार करियो, रे राम जी, न्याय लिया, आपां तो के हीरा पन्ना रो ले लो दुपटो। दुपटो ले लो। हाँ सा। आपां तो घर बैठा गंगा आय आयगी है। आपां तो आया रात रेवने। हाँ। एन ओ आपां तो दुपटो लाद गो है। बो दुपटो बू घालोड़ो आप रे बार मेकळिया में। हाँ। एन बे सीधा फिरता फिरता बू बिने राणी सा रे बठे आय आयगा है। मिंदर में। हो, हो। मिंदर में आया बू न बठे मिंदर में कियो रे अठे देवी देवता री सेवा करे, अठे मिंदर है जो अठे नी है तो आपां बंट कर लां। कर लां बंट। हैं, चारूं आपां बंट करे। वाह। बा बू राणी देखे। देखे है के दुपटो तो म्हारो है। के दुपटो म्हारो। हाँ सा। ए चोर, ए है कुण? है कुण? कियो भाई थे कुण हो रे? ओहो। के म्हे चोर हां। चोर हां। हैं, के म्हे चोर हां। हाँ। जण के दुपटो कठूं लाया? कठूं लाया? के भाई मैं तो दुपटो लेने आया, एक माचो ढळियो। भाकर री खुड़का में। भाकर री खुड़का मायने। हाँ सा। गुफा में। हाँ। ए कंवर हूतो। हूता है। बुण हिराते दुपटो पड़ियो हो। तो कियो भले थे राजी राजी बंट कर लो। कर लो। ओ दुपटो है म्हारो। म्हारो, वो म्हारो पति है के। ओहो। तो थारा पति ने उठूं कुण लेगो भाई? कुण लेगो? के यूं मने ठा है को। हाँ, कोनी माने तो। थारो राम भलो करी। हाँ। एन थे को तो मैं थाने मोरां लाई दूं। दे दूं और। चार चार मोरां दे दूं, थे मने बठूं छोड़ देवो। तो बू राजा रे खजाना में कांई कमी ही? कोनी। बा तो दौड़ी दौड़ी गई आपरे मेल में। हाँ सा। एन धोबो भर मोरां लेन आ आयगा है। चारां ने एक एक धोबो मोरां दे दी। दे दी। एन कियो रे के हमें मने बठूं छोड़ ने आओ हालो। उठे। तो बे चोर कियो रे आपां तो न्याय लेगा। हो, हो। हात पीढ़ी रो धन आयगो। छोड़ो आपां तो पड़े। हालो ले जाओ, आपां तो उठूं छोड़ देवां। पछे आ जाणे जिणो काम जाणे। काम जाणे। बू बा तो राणी बिने हाथे हाथे चोरां रे हाथे बेवे ने कियो के हटके हालो जका री बात करो। बात करो। नावणा जकना बदावणा। हाँ, हाँ। मारो धणी कठे जातो री। वाह। कियो कठे ही नी जावे थारो धणी। हाँ। उठे हूतो बो तो छंछेड़ो उठे कोनी। उठे कोनी। बू बा तो दौड़ रे, दौड़ रे, दौड़ रे जान देखे धके, कियो, हाँ, इण गुफा में है थारो धणी। हो, हो, जाती। हमें तू जाती रे, तू जाणे थारो काम जाणे। जाणे। कियो हमें थे थार चोरी करने जावो तो हकरो, कठे जावो तो हकरो, मैं जाणूं मारो काम। जाणे है काम। हमें बू बे तो आपरा पाछा रळगा गी परा। हो, हो। एन बा राणी जावे उठे मांई। हाँ। जावे एन बो धणी हूतो। हूतो है। माचा रे माथे। हाँ। तो बू जादू री छड़ी। छड़ी ही। बा हिराते मंतरन मेलेड़ी। हाँ। इंद्र री पुरियां जावे ने भ्रमण करने। हाँ, बे मंतरन जाती रे लड़का रे, हाँ, हिराते। हाँ। तो बू बा राणी जान देखे, अठी देखे, अठी देखे, के पति तो मारो ही जे। हाँ। एन यूं कीकर हूता बेहोश हुएड़ा। बेहोश हुएड़ा। तो अड़ बतलावे, अड़ ने छंछेड़े तो बे बोले को ने। एक छड़ी निंगे आई। आई। के बा छड़ी उठाई। उठाई। एन के खंकरो कन बैठा हिया। एन के कियो, ए राणी थू अठे? थने अठे कुण लायो? हाँ। बा मांडन बात बताई। बताई है। के भाई मने चार चोर छोड़ी। छोड़ी। थारे हिराते दुपटो हो। हाँ। जको मने दुपटा बठे बंट करियो जण मैं कियो भाई मारो पति है न बठे मने छोड़ देवो। तो कियो गेली नारी थू क्यों आई? आई है। तने उठे सेवा करनी। हाँ। थू के मैं सेवा करती देवी देवता, तने सेवा उठे करनी। करनी। हमारी इंद्र री पुरियां आई तने मार दे के। मार काढी। तो मारा माँ बाप दुखी हुएड़ा रे। अच्छा। ने थारो तो हारो हो। हो। कियो हमें जण मैं काई करूं? हाँ, हाँ। के मैं केवूं ज्यूं कर। कर। तो के 5 घंटा तांई बे मने हुनो छोड़े बे। हाँ। हमार आवण आळी है। आवण आळी। थू एक खो है अठीने में बीच धके। उठे बड़ जा। उठे बड़ है। जा। थोथी खोखा ले जकम बड़ जा। हाँ। ने थारो घांटो मसल दे। हमें बू इंद्र री पुरियां आई बे तो हगई एन बा तो आपरे छड़ी मेल हिराते। हो, हो। एन बा तो खोखा ले बड़ गई है। इंद्र री पुरियां आई बू न कियो, बा छड़ी आगी लेन के मानखा देह पासे। बस है। हैं, के अठे मानखा देह आयो। है। जण बे एकदम वो बैठो यो खंकरो करन के गेली बातां करो थे। हाँ, हाँ। अठे कुण आवे भाकर पहाड़ियां मायने? हाँ, अठे काई मरनो थोड़ी है। अठे कुण आवे के? हाँ। ए थे तो जादू री छड़ी मंतरन जाओ, आवे कुण? कुण आवे? के वो न मती वो थां कने कोई मिनख लुगाई आवो। आहे। कुण आवो पण थां कने आवो। है। बाने बेम बड़गो। बड़गो। कियो रे पाछो ले। जाई। तो कियो चारूं कियो, आपां यूं करो, उड़ान भरो अठूं। ओहो। लड़का ने ले जाओ आपां, नवो जकर बधावणा। बधावणा। बा लड़की हुणे बू। हुणे। राजा लड़की हुणे ने कियो रे, बारे जावां तो हमार घाटो रोस दे। रोस दे। करां तो काई करां? करां। दे भगवान दुख नाख्यो, हमें काई करां? हाँ। तो बू बे तो लेन होरा। बे तो लड़का लेन आपरी पाछी उड़गी। उड़गी। हमें बा बारे नीरी, नऊ पड़े धोबो धोबो ने, राम जी धणी मिलियो। मिलियो। पण धणी ने तो इंद्री पुरिया लेन जाती। आपां ने हऊ और कदी कियो कोनी के भाई उधारो लड़को लायोड़ो है। लायोड़ो है। एन ए इंद्री पुरिया आपरो उधारो लड़को दीजो ने लेगी। पण हमें करूँ तो काई करां? काई कर सकूं? आबो नाके धरती झेली है। झेली है। हमें कोई नार बगेरो आवे मने खा जा तो न्याल है। जाऊं। बा यूं विचार करे ने बू बारे आवे। हाँ। बुठे काई करे, बू बारे आवे ने बाग लागोड़ो मोटो। लागोड़ो। एक मोटो मकान बण्योड़ो। हाँ सा। उठे बू रागस। रागस बैठो है। रागस हिल्योड़ो। रेवे। रेवे ने बू बा लड़की बारे नीरी। हाँ सा। एन के एकदम वो रागस आवे दौड़ो के भक्षण करे बैठा। हाँ। आई गो है। लड़की बू पहले ही दौड़ ने कह दी, आओ पिताजी। ओहो। पहले ही दौड़ी। पिताजी। कियो आओ पिताजी, के कियो रे, आ बेटी बण गई है, मैं खावां। हमें इने खावां को ने। के कियो ए बेटा, मैं तो थारो भक्षण करतो। करतो हो। मैं तो 2 दिना रो भूखो। भूखा मरो। एन थू दौड़ मन पिताजी के दियो। तो एक बेटी मारे घरे बैठी, दूसरी बेटी भला हाल। हाल के तू। हाँ। बू ओ बढ़िया मकान बण्योड़ो। हाँ। बुठे बा एक बेटी बैठी जी। बैठी। इने ले जान बुठे छोड़। दीवी। उठे छोड़ दी बू, बुठे काई करे बे इंद्री पुरिया। ओहो, आवे। बे बुठे आवे बिन, हाँ, मेला माथे। आवे। बा राक्षस री लड़की जावे उठे हाथे नाचने। ओहो। एक दिन गी, 2 दिन गी, बिन इंद्री पुरिया हाथे इनके बा बोली आई। हाँ। राजा री कंवरी। हाँ सा। कियो तो ही जाओ। ही जाओ, रोजीना, रोजीना। के भाई मैं तो जाऊँ भगवान दरीका ने। ओहो। क्यों? के भाई इंद्री पुरिया आवे आण हाथे जाऊं, मां तो नाच खेल। नाचा, हाँ। उठे नाचा देई देवता ने भगवान हेंग भेळा एड़ा रे। ओहो। तो कियो बाई मैं ही हाल जाऊं। हाल जाऊं। तो कियो हाल जा। हाल जा। मैं पूछूं आवन दे इंद्री पुरिया ने, हाँ। पछे मारे हाथे हाल। इंद्री पुरिया आई, कियो भाई मारी एक बहन छोटी है। हाँ। बा के मैं ही हालूं देखने। हालूं। तो कियो हाथे ले लो। ले लो। आपां ने काई दुख दे। बू बे तो बाण ब्याण में लेगी। तो आगे बू सतजुग रा पोरा हा। पोरा हा। जावे उठे धके बू बता आपरे फूट नाच मांडड़ो, देई देवता बैठा, सब देई देवता भेळा एड़ा, महादेव डोकरो, विष्णु भगवान, जित्ता कित्ता देवता जको हगळा देखे बैठा बैठा। सब देखे है। एन वो ढोलकी कुण बजावे? एन घरधणी। घरधणी, वाह। एन के मन में विचार करियो रे, मारो धणी तो अठे बैठो। अठे बैठो है। धणी तो बिन लुगाई ने ओळख लेवी है। ओहो, अपारी लुगाई तो आयगी। आयगी अठे। पण हमें करां तो काई करां? काई करां? तो बू बा होळे बो नाच बो ढोलकी बजावे नी। हाँ। जठूं फिरन जान खन्ने बैठी। बैठी है। तो कियो पतिव्रता, आप ढोलकी बजाओ ने मैं इत्ता दुखी। दुखी हूँ। थारा माँ बाप दुखी। दुखी। तो कियो हमें मैं करूँ तो काई कर सकूँ? काई कर सकूँ? भाई हेंग हाथ में है इंद्री पुरिया में। हाँ सा। मारे हारे है कोनी। कोनी। के जण की करिया, थे कोई हाल सको? हाँ। के जद हालूं तू बढ़िया नाच फूट री। ओहो। एन हगळा देई देवता हगळी परसण हुवे। हाँ। इंद्री पुरिया। हाँ। जणा तू मने मांग। देजे। तू मांगी नी। हाँ जी। जणा बचना मान ले लेजे। ले लेजे। पछे आपां हैं जोड़े उठे हाल जावां। एन राजी हुई। हाँ। कियो रे न्याल लिया जण काई चाहिजे। वाह। बू बे हदी तो बा राक्षस री लड़की नाचे। नाचे। उण दिन के बाई थारा कपड़ा मने पेरा। पेरा, मैं नाचूं। मैं नाचूं, होळे हिणगार करूं। हाँ। तो बू होळे हिणगार करियो न कपड़ा फेरिया। हाँ सा। एन इंद्र भगवान री पुरिया नाचे जकर भेळी नाचणी हरू है। दमड़ दमड़ नाचे। हमें नाचे तो थे देखता ही रो घड़ी। वाह। बीने तो कोई भगवान बड़ियो माई। बड़ियो। तो बू बा नाचता नाचता हमें बू हेंग तो थाकगी। थाकगी। बा तो नाचे तो इत्ती फूट री। तो बू देई देवता बोलिया कि ओ बेटा थू के मांगे सो टूटा। हाँ, ढब जा हमें। ढब जा। हाँ। तो इंद्र री पुरिया बोले तो बा ढबे ठमे कोनी। हाँ, हाँ। जणे इंद्र भगवान री पुरिया कियो ए थारे काई चाहिजे? जिको मांग। तो कियो मैं मांगू थाणू देईजे को नी। कियो बाचा बाचा ब्रह्म बाचा, जे चूका तो ऊबा हूका, हाँ। तू मांग, थने मैं देवां। देवां। मांगे से टूटा। हाँ सा। तो कियो ढोलकी बजावे जकने मांगू। इने मांगू हूँ। एने इंद्री पुरिया कियो रे, काळजे हाथ घाल। घाल दियो, तो मारे जोईजे पर दे जा। नीठ तो मारो आयो हाथ माने। हाँ। इन बिना ढोलकी कुण बजावे, पण हमें की कोन, तू मांग लियो तो ले जा। जण के यूं किकर ले जाऊं? हाँ सा। थे मने जठे लेन आया उठा जठे छोड़ो। छोड़ो। है के जठूं लाया नी। उठे छोड़ो। उठे म्हाने छोड़ देवो। तो बू सिंहासन में बाण। हाँ सा। एन बीने दोनों धणी लुगायां ने, हाँ। बे चारूं हाथे। हाथे। राक्षसी लड़की ने तो बीच में उतार दी। हाँ सा। एन बठूं उड़ान भरी, बू सीधी मेलां में आई। आयगी है। मेलां में आन कियो भाई, ए थारे धणी तो देखे तो होबर रो। ओहो, अमर। अमर है हमें। हाँ सा। हमें मैं पाछो लां को नी। भळे की होच। हाँ। तो बू धणी ने लुगायां दोनां ने छोड़ दिया। छोड़ दिया। एन बे बू बोले एन बातां करे मांयने, अठीने बू संतरी मंत्री घणा ही माँ बाप जको गेला है जू हेगा। गेला है जू हेगा। कियो रे बेटो गियो जको गियो न बहू ही हाथे जाती। अब बहू कां ठा कोई लेगो, एक नार खाई बगेरा खाया। हाँ, कां ठा कांई लियो। कुण ही लेगो, कोई जोगी लेगो, मंगतो लेगो, भिखारी, बे यूं करे माँ बाप बातां। हाँ, करे। बेटो गियो जको तो गियो न बहू ही जाती। अठीने बू नौकर चाकर देखे वाने बातां करता उठे न बे गुणमुण गुणमुण हुणीजे न बे वो बैठा ही हुया न फिरे न करे जण कियो रे, आपां बधाई दो राजा साहब ने। बधाई देवो। के थारे बेटा री बहू न बेटो तो बे मेलां में रिया। रिया है। तो बू दौड़े दौड़े गियो, राजा साहब बधाई देवां, राजा साहब बधाई देवां, मते पड़िया दौड़े। ओहो। बादो बाद। बादो बाद। हाँ। तो कियो रे क्यों दौड़ो? ओहो, कांई बात है? कांई बात है? हाँ। के थारे बेटो न बहू मेलां में। ओहो, होता है, बैठा है। फिरे के। हाँ सा। बातां करे न म्हां हुणन आया। हाँ। कियो रे आगे तो चीरा रा घाव लागोड़ा। थे भेळ क्यों घाव लगावो हो? एन थे क्यों लूण भुरकाओ म्हारे माथे? ऊपरे। म्हां तो मरेड़ा पड़िया, रोटी खावां नी, टुकड़ो खावां नी। हाँ सा। आज महीनो महीनो हुयो म्हारी हांडियां बंद पड़ी है, थे भळे मने क्यों मारो के? हाँ, हाँ। कियो राजा साहब झूठ नी बोलां। हाँ, नी मारां। झूठ नी बोलां, थारे बेटो न बहू म्हां देखिया निजरां ऊं। हाँ सा। जिते बू धाम धाम करता बेटो न बहू है जोड़े। आए ऊबा आया है। आन हउरा न हो बिना हउरा तो पकड़ लिया पग बा बीनणी। हाँ। एन आप बाप रा पग पकड़ लिया बेटो। बेटो। एन बू एकदम आंख्यां चढ़ चढ़ दोई जणे खुले गई। के कियो रे भला भगवान, न्याल हेगा ए बेटा, तू कठे गियो? ओहो। जण कियो के पिताजी, इना पग पूजो थारी बहू रा। बहू रा। आ हुवे न मने पाछो लावे। या मने तो इंद्र भगवान री पुरिया लेगी। लेगी भगवान अंदर ही खाने। इणमें इतो दुख पड़ियो, कोई हदूं बारे। हाँ हो। जको आ मने पाछो लाई है। तो बू राजा साहब अन राणी राजा हिया, अन्नाप राजी हिया, हात गांव जिमाया। जिमाया है। एन कियो हमें लाड कोड करां न, हमें जिंदगी भर अपणो बेटो अठे ही। रेई। तो कियो रे वास्ता रे मांई बहू हुवे तो एड़ी। एड़ी है। एड़ी बहू तो देखी न कोई, भळे देखां भगवान री किरपा। हाँ। तो बेटी ने राखी ज्यूं तो बहू ने राखी। राखी। एने खाया पिया ठाट करिया। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल में तो आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।